ए आज भूतणियो पिए ठंडो। ए भाभी है मारे, ए मारे भाभी है, बा भूतणी, आ भतीजी है, भूतणी एक भतीजी है। ए मार पपसा। एर ओ करनेश नवो बींद, हम बणियो, नवो बींद बणियो। नवो, नवो ना बणी। एर आ भूतणी, आ बिमली है नी। ए बात है, आज गर्मी घणी, इण वास्ते ठंडो पी रिया करनेश जी। ओ देख लो ठंडा। ओ पपसा, कांई हाल है? खाली कट। ए उमा, करने लाई रे भाई रे ने बोतल भर। ए नहीं, नहीं ठंडो पाओ जण थे किण पाओ ही करने। मत करो। ए मार छोटी छोटी बतकियां है, पिए ठंडो। बे भाभी लार लुके। ए भाभी, ए भाभी लाया ठंडो। ओन पावे। मने भी पायो, एक गिलास मारी भरी। एक गिलास भरी। और ठंडो, गर्मी बहुत है, बहुत। बार बार तावड़ो देख लो, बहुत तावड़ो है बार। पी लियो, ला बचूड़े है, मनी घाल देन भले। मत कर, मत कर। आ कोई री है, हेंगो। आ हेंगो कोई री है। देखी, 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 देखी। थोड़ो हिसाब पियो है। पुण्यो मु निकली। हम यहाँ पुण्यो मु निकलेला। ओ बणी थोड़ा दिनों बींद। तो गाइस, हम आपको थोड़ा दिन बाद में बताएंगे शादी की तैयारियां। 19 की तारीख है? 20 जून है नी? 20 जून रा आपरे कने वीडियो आवेला, ओ बींद नाची। इन इन निकल, इन निकल ना। हमारे मामू दिखे। ए तो आडबाड़ी नाची। ए तो आडबाड़ी नाची। हंसो भले ठिणको, हळोळे मुळको भले। थने बारे हंसो आवे को होटो बारे हो। तो दोस्तों ठीक है, हूँ थने ब्याह में वीडियो पाछो बनान बताऊँ। जुड़िया रहिजो अगले वीडियो रे वास्ते। ठीक से, धन्यवाद।